मांझंद लॻ अलीआबाद वारे इलाइक़े में हियांडारींदड़ वाक़ियो। सिंधु दरिया में 3 मासूम ॿारनि ऐं 2 औरतुनि सूधो 6 ॼणा बुॾी विया। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त हिकु कुटुंब अलीआबाद में माइटनि वटि वञी रहियो हो। पाणीअ जे तेज़ वहकिरे दौरान हिकु ॿारड़ो दरिया में किरी पियो। मासूम ॿार खे बचाइण जे लाइ ॿियनि भातियुनि बि टपो ॾिनो। रेस्क्यू टीम्स ऐं ॻोठाणनि फौरी कार्रवाई कंदे 2 औरतुनि खे बचाए वरितो। 3 मासूम ॿारनि जी ॻोल्हा जारी। अफवाज पाकिस्तान, पाकिस्तान रेंजर्स, FC, सिविल एडमिनिस्ट्रेशन और डिजास्टर मैनेजमेंट अथॉरिटी और दीगर अदारों मिलकर जामे हिकमत अमली के तहत खिदमात सर अंजाम दे रहे हैं। ख़राब मौसम और दीगर चैलेंजेस के बावजूद आर्मी एविएशन, PF और नेवी के पायलट्स ने अपनी जानों को खतरे में डालकर न सिर्फ लोगों को रेस्क्यू किया बल्कि उन तक जरूरी रिलीफ आइटम्स की दस्तयाबी को भी यकीनी बनाया है। पाकिस्तान एयरफोर्स की एरियल एफर्ट्स खास तौर पर काबिल जिक्र हैं, जिनमें C-130 और हेलीकॉप्टर्स ने 135 सॉर्टीज के दौरान 1521 से ज्यादा अफराद को रेस्क्यू किया। पाकिस्तान नेवी ने अब तक तकरीबन 10,000 मुतासरीन को रेस्क्यू भी किया है। पाकिस्तान आर्मी ने मौजूदा सूरत हाल में के पेश नज़र और सैलाब मुतासरीन से इजहार यकजहती के लिए GHQ में होने वाली यौम दिफा की मरकजी तकरीब मुअख्खर कर दी है। पाक फौज पारां ॿोॾि मुतासिरनि सां यकजहतीअ जे इज़हार लाइ यौम दिफ़ा जी मुख्य तक़रीब मुलतवी करण जो ऐलान। DG ISPR मेजर जनरल बाबर इफ्तिखार चयो आहे त GHQ में ॾिठल यौम दिफ़ा जी मुख्य तक़रीब मुलतवी करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। पाक फौज जा ऑफिसर्स तोड़े जवान मुक़दस फ़र्ज़ सम्झी इमदादी कार्रवाइनि में मसरूफ़ आहिनि। पाक एयरफोर्स 1,500 ऐं पाक नेवी 10,000 माण्हुनि खे रेस्क्यू कयो आहे। पाक फौज पारां 50,000 ॿोॾि मुतासिरनि खे रिलीफ ऐं 83,000 मुतासिरनि खे इलाज जूं सहूलियतूं फ़राहम कयूं वयूं आहिनि। तकलीफ़ जी हिन घड़ीअ में हथियारबंद फ़ौजूं पंहिंजी क़ौम सां गॾु बीठल आहिनि। ये सैलाब हमें ये भी दर्स दे गया है कि हमने जो गलतियां की हैं, नदियों में, दरियाओं में, नालों के अंदर तामीरात की हैं और जो हमने माजी के अंदर कोताही की है, वो कोताही इस सैलाब के साथ ही हम डबो दें और आइंदा जब तामीर करें तो इन नदी नालों को पानी की गुजरगाहों के लिए छोड़ दें ताकि जब सैलाब आए तो वो तेजी के साथ डिस्चार्ज होकर निकल जाए और उस पैमाने के ऊपर नुकसान ना करे। I appeal to my fellow Pakistanis, Pakistani expatriates and the international community to help Pakistan in this hour of need. पाणीअ जा कुदरती लंघ बंदि करण वारनि ग़लतियुनि खे ॿोड़ण जी ज़रूरत आहे। माहौलियाती तब्दीलियुनि ऐं माज़ीअ जी ग़लतियुनि सबबि वॾी तबाही आई। आलमी इदारनि ऐं दोस्त मुल्कनि खे फौरी इमदाद जी ॿीहर अपील कयूं था। वफ़ाक़ी वज़ीर अहसन इक़बाल जी इस्लामाबाद में गॾियल प्रेस ब्रीफिंग। अहसन इक़बाल चयो त ॿोॾि दौरान बंदि थी वियल मुल्क जे 14 अहम हाईवेज़ मां 11 खे बहाल कयो वियो आहे। ॿुॾी वियल 81 ग्रिड स्टेशन मां 69 खे चालू कयो वियो आहे। NDMA चेयरमैन लेफ्टिनेंट जनरल अख्तर नवाज़ चयो त सिंध ऐं बलूचिस्तान में वधीक तबाही थी आहे। ॿिन्ही सूबनि में रेस्क्यू ऑपरेशन अञा बि जारी आहे। मुख़्तलिफ़ इदारनि सां गॾिजी 4,20,000 टेंट्स फराहम कया आहिनि। तुर्की मां पहुतल 50 ॿेड़ियूं बदीन पहुचायूं वयूं आहिनि। गुड्डू, सखर ऐं कोठड़ी बैराज ते मथाहें दर्जे जी ॿोॾि बरक़रार। सखर बैराज वटि आख़िरी वॾो वहकिरो पहुची वियो। पाणी जी सतह 5,59,998 क्यूसेक्स रिकॉर्ड। गुड्डू बैराज वटि आख़िरी वॾे वहकिरे में लाथ शुरू। सिंधु दरिया जा वहकिरा 5,32,634 क्यूसेक्स रिकॉर्ड। कोठड़ी बैराज ते दरियाई वहकिरा 5,43,592 क्यूसेक्स थी विया। कोठड़ी बैराज जे वाहन में 10,205 क्यूसेक्स पाणीअ जो छोड़ जारी।
केन शाह खां पोइ गाजी ख्वावर शहर में ॿुॾ जा हियांव ॾारींदड़ मंज़र। गाजी ख्वावर आख़िरी लाइफ लाइन रिंग बंद टुटण जे नतीजे में ॿुॾी वियो। शहर जी बाज़ारुनि घरनि ऐं सरकारी ऑफिसिस में पाणी दाख़िल। रिंग बंद खां पाणी दाख़िल थींदे ई शहर मां वॾे पैमाने ते लॾ फलाण। माण्हू पंहिंजी मदद पाण तहत सिर बचाए निकिता। शहरियुनि जो चवणु आहे त शहर खे बचाइण जे लाइ पंहिंजी मदद पाण तहत रिंग बंद ठाहियो पर उहो टुटी पियो। इंतिज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदनि मां कंहिं बि मालिकी न कई। नेठे धामरा वाह सुप्रियो बंद खे लॻल घारनि ऐं इंडस हाईवे खां ओवरटॉप थी आयल पाणी गाजी ख्वावर खे ॿोड़े छॾियो। सवे पाड़ा ऐं ॻोठ पाणीअ हेठि आयल। पाणीअ में फाथल माण्हू हयाती बचाइण लाइ दाहूं कंदा रहिया। मंछर ढंढ में लाॻीतो चाढ़ बाद पाणी ओवरटॉप करे वॾे वज़ीर जे शहर झांगारा ऐं बाजारा में दाख़िल। रोड ते 3 फुट पाणी बीहण सबबि ॿिन्ही शहरनि जो सेवण सां ज़मीनी राब्तो काठा। वॾे वज़ीर जे तक जा मुतासिर बि पंहिंजी मदद पाण तहत पाणी उकारे लॾ पलाण करण ते मजबूर। आबपाशी इख़्तियारियुनि जो चवणु आहे त मंछ ढंढ ख़तरे जी लाइन ते आहे। ढंढ में पाणी जी सतह वधी 122.5 RL थी वई। RD 62 ते दबाव सबबि दानिस्तर वाह खां पाणी ओवरटॉप थी रहियो आहे। पाणीअ में वधीक चाढ़ अचण जी सूरत में भर पासे जा इलाइक़ा ख़ाली करण जो अलर्ट जारी करे सघिजे थो। असां औरतूं अचे बीठियूं हूं बाक़ी असां भाइरनि मर्दनि खे छा थो चे घर वेठा आहिनि चुल्हा ॿारी ॿारनि खे मानी पचाए ॾींदा छा। ॿाहिरि घरनि में वेठा निकिरी अचे बंद ते पंहिंजो पाउ बंदि थी रहनि न त चूड़ियूं आंदियूं खणी पाइनि असां पाण ॿधंदा। जेके बि आहिनि ॿाहिरि घरनि में लॾा था पटनि ॿियनि जा माल कोन्हनि कंहिंजा बचा न आहिनि। हिमत कान्हनि का चूड़ी पारायो जके मर्दनि सभु चूड़ी पारो को बि नथो रहे। मेड़ बचायो बि कुझु कोन्हे को का बि शइ न असांजो त बचा ॿार रुली आहे पुट हाणे मेड़ बचायो असां काॾे वञूं। मेड़ जो ॿुॾी त असां कुझु बि कोन बचो। मेहर शहर जी आख़िरी डिफेंस लाइन रिंग बंद ते दबाव वधण लॻो। औरतूं ऐं ॿार रिंग बंद खे मज़बूत करण जे कम में जुंबी विया। रिंग बंद वटि ॿोॾ जे पाणी जी सतह 7 फुट थी वई। मेहर खे चइनी पासनि खां 30 किलोमीटर ताईं पाणीअ जो घेरो। सवे ॻोठ ऐं कॉलोनीज़ पाणीअ हेठि। पाणी कोलाची शहर में दाख़िल। माण्हू पंहिंजी मदद पाण तहत पाणी उकारे लॾ पलाण करण ते मजबूर। काज़ी आरिफ गाजी ख्वावर ऐं धामरा वाह खे लॻल कटनि जो पाणी इंडस हाईवे सां टकराइजी वियो। मेहर लाड़कानो रोड बंदि थियण जो ख़दशो। जोही शहर खे बचाइण जे लाइ रिंग बंद खे मज़बूत करण जो कम बि जारी। जोही तालके में पाणी हेठि आयल ॻोठनि जा मुतासिर निधन का बणियल। पाणीअ में बचन सूधो फाथल ॻोठाणनि तरफ़ां हयाती बचाइण जे लाइ अपील। रिलीफ कैंप्स में तरसायल ऐं रोडनि ते वेठल मुतासिर राशन जे लाइ परेशान। मासूम ॿार खुराक खां महरूम। हैदराबाद इंतिज़ामिया तरफ़ां ज़रई यूनिवर्सिटी टनुजाम में ॿोॾ मुतासिरनि खे तरसाइण जे लाइ पहिरियों टेंट सिटी क़ाइमु। सुद समाज जे वज़ीर शर्जील इनाम मेमन चयो आहे त मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां ईंदड़ ॿोॾ मुतासिरनि खे टेंट सिटी में तरसायो पियो वञे। टेंट सिटी में खाधे पीते ऐं दवाउनि सूधो ॿियनि बुनियादी ज़रूरतुनि जा इंतिज़ाम कया विया आहिनि। LBOD में चाढ़ सबबि हाकड़े ढोरे जो पाणी नवकोट जा शहरी इलाइक़ा ॿोड़ण लॻो। गिड स्टेशन हरिजन कॉलोनी ऐं संतोरम फार्म सूधो मुख़्तलिफ़ इलाइक़नि खे ख़तरो। तालके जा केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया। शहरनि तरफ़ां पाणीअ खे लंघ ॾेई हाकड़े ढोरे तां दबाव घटाइण जो मुतालबो। चाढ़ सबबि नवकोट जे मुख्य पुल 2 हफ़्तनि खां पाणी हेठि आयल। झुॾो में पुराण ढोरे खे लॻल घारे जे पाणी सवे ॻोठ ॿोड़े छॾिया। रस्तनि ऐं घरनि में गोॾे जेॾो पाणी बीठल। पाणीअ खे लंघ ॾियण लाइ सामारो रोड ते बंदि ॿधण ऐं ढोरे जूं सोढ़ियूं मोड़ियूं तोड़ण जो फ़ैसिलो। ॿोॾ मुतासिरनि तरफ़ां आबपाशी अमलदार तबाहीअ जा ज़िम्मेवार करार। सिंध में यूनिवर्सिटीज़ जे VCs खां भर्तियुनि जा इख़्तियार वापसि वठण जो नोटिफिकेशन जारी।
1 खां 22 ग्रेड ताईं भर्तियुनि जा इख्तियार वॾे वज़ीर हवाले। यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड्स खाते तरफ़ां वीसीज़ खे ख़त लिखी इख्तियार वापसि वठण बाबति आगाही। नोटिफिकेशन में लिखियल आहे त वॾे वज़ीर जी मंज़ूरीअ खां सवाइ यूनिवर्सिटीज़ जा वीसीज़ कॉन्ट्रैक्ट या मुस्तक़िल बुनियादनि ते का बि भर्ती न करे सघंदा। सिंध यूनिवर्सिटीअ जे सिंडिकेट मेंबर्स नोटिफिकेशन खे कानून जो उबतड़ करार ॾेई छॾियो। इरफान मल्लाह चयो आहे त सिंध असेंबली मां मंज़ूर थियल एक्ट तहत यूनिवर्सिटीज़ बाख्तियार आहिनि। हिक नोटिफिकेशन ज़रिए यूनिवर्सिटीअ जे इख्तियारनि में मुदाख़लत गैर क़ानूनी आहे। नोटिफिकेशन खे अदालत में चैलेंज कयो वियो त हिक ई ॾींहं में रद्द थी वेंदो। सिंध में सिम नालनि शाखनि ऐं वाहन खे घारनि जी ॿोड़ां ॿोड़ जारी। हैदराबाद बहराड़ी तालुके में हुसड़ी शाख जो ॿधल घारो पाणीअ जे दबाव सबबि ॿीहर टुटी वियो। घारनि जो पाणी फैज़ाबाद इब्राहिम ॾेथो झंडो खोसो ऐं टंडो हैदर सूधो मुख़्तलिफ़ ॻोठनि में दाख़िल। माण्हुनि में ख़ौफ़। इतला बावजूदि आबपाशी अमलो न पहुतो। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण जी कोशिश में रुधल। शाहपुर चाकर भरिसां पाणी जे दबाव सबबि सिम नाले खे 20 फुट घारो पाणी भर पासे जे ॻोठनि में काहे पियो। सभई माण्हू घरनि में फाथल। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत घारो ॿधण जी कोशिशुनि में रुधल। गुप्ताणी लॻो सिम नाले खे लॻल 2 घारा 9 ॾींहं गुज़रण बावजूदि ॿधिजी न सघिया। पाणी सांघड़ नवाबशाह रोड खां ओवरटॉप थियण सबबि ट्रैफ़िक मुतासिर। मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां नवाबशाह वेंदड़ माण्हुनि खे परेशानी। सभई ॻोठनि मां पाणी नेकाल न थी सघियो। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ॿुॾी वञण सूधो। मुख़्तलिफ़ वाक़िअनि में वधीक 4 ॼणा हयाती विञाए वेठा। ककड़ भरिसां 2 ॻोठाणा गुलाम कादिर मशोरी ऐं नज़ीर जेसर ॿुॾ जे वहकरनि में लुढ़ी विया। ॻोठाणनि ऐं रेस्क्यू टीम्स गॾियल कोशिशुनि सां लाश हथ कया। सन भरिसां ॻोठ वॾा छछर में पीरसन दरिया जे पाणीअ में ॿुॾी पहुत। ॻोठाणनि पंहिंजी मदद पाण तहत पीरसन अमीर बख़्श छछर जो लाश ॿाहिरि कढियो। सकरन भरिसां घर जी छित किरण जे नतीजे में ज़ख़्मी थियल नींगर वाजिद अली दम ॾेई छॾियो। 12 वेझो पेर तिरकण सबबि नींगर घाड़ ड्रेन में ॿुॾी वियो। इलाइक़े वासियुनि तरफ़ां नींगर हसनैन खुहावर जी ॻोल्हा जारी। इतला मिलण बावजूदि इंतिज़ामिया टोबा न माणिया। सिंध में बरसात ऐं ॿोॾ जो पाणी निकाल न थियण सबबि लखे माण्हू बीमारियुनि में वठिजी वञण जो एतिराफ़। 2 महीननि में औरतुनि ऐं ॿारनि सूधो 5,64,634 मरीज़ अस्पताल भिड़ा। DG हेल्थ तरफ़ां 1 जुलाई खां 2 सेप्टेम्बर ताईं बीमारियुनि जे फैलाव बाबति रिपोर्ट इख्तियारनि हवाले। रिपोर्ट मूजिबि 2 महीननि में 1,25,000 खां वधीक माण्हू चमड़ीअ जी बीमारियुनि में वकोड़जी विया। डायरिया जा 1,34,000 ऐं मलेरिया जा 44,832 केसिस रिपोर्ट में चयो वियो आहे त 101 माण्हू नांग ऐं बलाउनि जे कखण सबबि अस्पताल भेड़ा थिया। फिफड़ ऐं साह जी तकलीफ़ में मुब्तला मरीज़नि जो अंगु 1,19,000 रिकॉर्ड।